सामने बस देखो ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं किरण अपन चैनल किरण साहू सीजी व्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हूँ। तो कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप मन सब स्वस्थ होहू, मस्त होहू, हैप्पी होहू, खुश होहू, है ना। अउ ये शादी वाले व्लॉग ला फिर से डालत हूँ मैं, जो बचे रहिस हे ओला। तो पिछले वाले व्लॉग में आप मन देखे रहो, शादी में जो बारात प्रस्थान करथे ना, वो वाले व्लॉग ला आप मन ह देखे हो, है ना। अउ ये हरे, का बोलथे, नवा बहू के स्वागत होथे, तेकर वीडियो हरे। तो किसे टाइप से हमर साहू में नवा बहू के स्वागत करथे, तेन ला आप मन ला ये वीडियो में देखे बर मिलही। तो अभी आहन हमन ह परघाए बर। तो जब बारात से वापिस आथे ना संगवारी हो, शादी वहाँ भांवर वगैरह परथे, शादी तो लड़की यहाँ होथे, है ना, बारात जाथे तो फिर वहाँ से वापिस आथे ना, तो का बोलथे, डायरेक्ट घर में नहीं ले जाए जाए, ओमन ला कोई दूसर के घर में रोकथे, है ना। फिर ओकर बाद फिर एदे ऐसे नेंग करथे, जो भी नेंग रथे, जो ढेड़हिन रथे ना, ओहा आके जो भी नेंग रथे, देखो दतवन करवाए के, तेल लगाए के, काजल लगाए के, तो यही सब नेंग मन ह होथे। ये सिर्फ नेंग होथे संगवारी हो, ऐसे कुछ नहीं रहय। मतलब अब नहाए धोए तो नहीं, वैसे भी है नी, तो ये नेंग रथे, नेंग ला करथे, फिर बाजा गाजा में का बोलथे, दूल्हा अउ दुल्हन ला लेगथे। त ओकर से पहली का होइस हे, तेन ला जरूर से देखहू। एमन ह डायरेक्ट घर नहीं ले गिस हे, सब, का बोलथे, यहाँ से परघाए के बाद फिर कहाँ गिस हे, तेन ला मैं आप मन ला आगे वीडियो में बताहूँ। त वीडियो में आप मन अइसने ही कंटिन्यू बने रहो अउ कमेंट करो कि कैसे लगिस हे अउ किस टाइप से वीडियो अउ लाए बर हे, तहू ला कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। आप मन के कमेंट आही तभे वीडियो बनाए बर भी अच्छा लगथे। वैसे तो मोर वीडियो अभी नहीं आत हे, काबर कि कोई ज़्यादा खास रिस्पॉन्स नहीं मिलत हे एकर वजह से। तो ए वीडियो ला आप मन ह एंड तक देखहू, लास्ट तक, अउ हर एक नियम ला, हर एक रस्म ला कैसे होथे तहू ला जरूर से देखहू, ठीक है संगवारी हो। अउ जो भी मोर नया चैनल में नया होहू, ओमन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, बेल आइकन ला प्रेस कर लूहू, ताकि मोर अउ भी वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला मिलते रहे। अउ अगर आप मन ह इंस्टा में भी मोला फॉलो कर सकथो संगवारी हो, मोर इंस्टा आईडी है किरण साहू सीजी व्लॉग से ही, नाम से ही है इंस्टा में भी। तो आप मन ह इंस्टा में भी फॉलो जरूर से करहू संगवारी हो। तो देखो आप मन ह वीडियो ला। तो ये देखो पूरा नेंग जोग सबो कंप्लीट हो गे, बस ये आखिरी नेंग रथे अउ ओकर बाद फिर ये देखो अब जावत हन। तो ए मेर बाजा वाजा सब बजत रथे संगवारी हो। तो देखो आप मन ह थोड़ा से ओरिजिनल साउंड के मजा लेवव। तो ये देखो संगवारी हो, घर जाए से पहली बोले रहे ना, मन डायरेक्ट घर नहीं गिस हे, तो घर जाए से पहली मतलब माँ मन के जो देवता घर है ना, माँ मन जहाँ देवता है माँ मन के, वहाँ मतलब दादी के यहाँ हेबे, तो वहीं सबसे पहली देवता में होम जग दिही, दिया अगरबत्ती करही, नारियल वगैरह फोड़ही, तेकर बाद फिर घर जाही। तो ऐसे नियम रथे संगवारी हो कि बोलथे ना, धुर्रा गोड़ में पहली देवता में दिया अगरबत्ती कर लेथे, होम दे लेथे, तेकर बाद जाथे इसे कहिके। तो ये देखो, ए मेरन होम वगैरह देही अंदर डहान, तो ओकर तो क्लिप नहीं बने हे, काबर छोटे से रहिस ना, तो भीड़ भी बहुत हो गे रहिस हे, तो कैसे बनात बनतिस, है ना। तो ये देखो, होम जग दे के वापिस आवत हे, अब जाही घर में। तो अब जाही अपन घर में, तेकर बाद फिर कैसे टाइप में नवा दुल्हन ला घर में प्रवेश करथे, तेन ला गृह प्रवेश, ओला भी आप मन देखहू, ठीक है संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, फाइनली अब घर तक आ गे हे। अब घर में पूजा वगैरह करही, कलश, ऐसे तो एमे कलश ला गिराइस नहीं है पैर से, बाकी सब में आप मन देखे हो कि कलश ला इसे पैर से गिराथे, ऐसे करके, तो एमे नहीं गिराइस हे, मतलब कलश ला उठा के हाथ में देथे। तब दिया भी जलत रहिस। जतना झन, मतलब काकी बड़ी के जतना झन भी रही ना, ओमन सब कोई थाली ला पकड़ही, सब झन ह आरती उतारही, फूल माला, मतलब कि जो भी टीका वगैरह हे, वो लगाही। अउ सब झन, मतलब, वो आरती करत हुए इसे पीछे से पीछे घुचत जाही, मतलब पीछे पीछे जावत जाही, है ना। ठीक है, तो देखो आप मन हा कैसे टाइप में स्वागत होथे तेन ला, ठीक है। सामने बस देखो ना। तो ये देखो, पूजा करत हुए गिस हे। अब ओकर बाद तुलसी चौरा में जो नारियल ला रख के गे रिहिस ना, शायद वही वाले ला या फिर दूसरा हो सकथे। तो नारियल होम जग तुलसी माता में भी देथे। जब बारात गिस हे, मतलब प्रस्थान करिस हे, तो भी तुलसी माता में होम जग दिस हे, अउ आथे ओकर बाद भी तुलसी माता में होम जग दिस, अगरबत्ती, दिया अउ नारियल ला फोड़िस हे। त एक बात बहुत अच्छा होइस संगवारी हो कि दोनों ही टाइम नारियल ह ना सड़े हुए निकलिस हे, तो अच्छा माने जाथे, है ना, सड़े हुए नारियल निकलना फोड़थे तो, है ना। ओकर बाद फिर ये देखो, अब मौर वगैरह सौंपही, तो मौर कैसे सौंपिस हे, का होइस हे, तेन ला देखू। बहुत ही अच्छा ही, मतलब बहुत अच्छा तरीका से। शायद आप मन पहली बार इसे देखू या फिर अउ काकरो में भी होत होही, तहू ला कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। तो अब ए मेरन मौर सौंपे बर बैठथे, ठीक है। तो देखो आप मन ह। तो ये देखो संगवारी हो, बैठार दिस दोनों झन ला कुर्सी में, अउ हाथ दर्द मत दे, एकर वजह से अब तकिया ला ओ मेर टेका के हाथ में, दोनों झन के हाथ में फिर चावल अउ ओकर ऊपर में दिया रखे जाथे। अउ जो घर के अब जो शादी होथे, वो तो बड़ी माँ ही हरे, है ना, वो बड़े हरे। ओकर बाद जेन भी बड़े रथे ना, वो पहली हे करथे, ओकर बाद फिर ओकर से जो छोटे हे, छोटे होत होत, मतलब ऐसे सब कोई अपन अपन हिसाब से करथे। तो ए मेरन हमन सब झन गोल भांवर एकरे वजह से हो गे रिहिस संगवारी हो, काबर कि एक एक झन करते ना तो बहुत समय लग जतिस। एकर वजह से एके संघरा घूम लेथन, ओकर बाद फिर मौर ला सौंपबो, ऐसे करके ना एक साथ पहली पांच बार घूम लेन, ओकर बाद फिर एक एक करके सब झन ह मौर ला सौंपेन। तो ये चाची हरे, चाची ह पहली सौंपत हे, ओकर बाद एक एक झन करके सब झन ह सौंपही, जतना भी बड़े के या छोटे के, जतना भी जो भी भाभी, दीदी, चाची, सबके नता रथे ना, तेन मन सब कोई ह सौंपथे, है ना संगवारी हो। तो देखो आप मन ह, अउ कैसे लगिस हे तेन ला जरूर से बताहू कमेंट करके। तो आप वीडियो में इसने ही कंटिन्यू बने रहो, ज़्यादा लंबा नहीं है संगवारी हो, ज़्यादा लंबा नहीं करे हों, काबर कि आप मन भी बोर मत हो एकर वजह से, ठीक है। तो ये देखो, अब मोर बारी आगे, तो मैं भी ह सौंपहूँ और ओकर बाद फिर देखू आप मन ह वीडियो में का होथे तेन ला। तो फाइनली सब कोई मौर सौंप डरे हे। अब आखिरी में बड़ी माँ ह सौंपही, मौर सौंपही, अउ जो जो नेंग होथे ओला करही। एकर बाद फिर चावल वगैरह टिकथे संगवारी हो, चावल टिकही, अउ जतना भी जो भी देना रहिथे नवा बहू ला, चाहे मुँह दिखाई कहो, चाहे कहीं कहो, अब हमर में वैसे ही हे करथे। कई झन मन ह रिसेप्शन यानी रात में टिकावन के भी देथे, अउ कई झन मन ह अतनो बेर दे देथे। तो ये देखो का का नेंग होथे तहू ला, अउ कइसे कइसे करत हे तेन ला, ठीक है। एकर बाद फिर ये देखो संगवारी हो, जो भी नेंग रथे तेन ला आप मन कंटिन्यू देखो, तब समझ में आही, है नी। अउ काकर काकर में इसने होथे तहू ला बताहू आप मन हा, ठीक है। तो चलो आप मन ओरिजिनल साउंड के मजा लो, अउ का का नेंग करत हे तहू ला देखो। पागल है, तो कोई।